अउ उहाँ निकले म त एक झन टूरा गोदना गोदाय, अउ गोदना गोदाय हे अउ रोवत रहे। त गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। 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 कइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। कइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। कइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। कइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। कइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। कइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोदना गोदाय रहय, रोवत रहय। मैं केहेंव, पीरा ल नइ सहत ते काबर गोदवाय? पीरा बर थोरे रोवत हों गा, त कइसे? ये स्पेलिंग ल बिगाड़ दे हे रोगहा। त का नाव लिखवाय जी? कथे मोर पत्नी के नाव। तोर पत्नी के नाव का नाव? मोर पत्नी के नाव कामनी हे। अब ये का लिख दिस? ये कमीनी लिख दे हे किहिस। अब देखा मोर नाव कही त रात दिन हमन झगरा होबो बबा। ओकरे सेती रोवत हंव। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया में घूमे नहीं, कई ठन चीज मिलत रहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता लइका नारी अउ पुरुष के शक्ति अउ जग नारायण के भभूति से ओकर उत्पत्ति होगे। अब भभूत में खेलत रहय वो लइका, करत रहय गा। ता साधु मन आके देखिन, अरे, ये बालक काकर ए, ये घरतिया के, बरतिया के? त कते गेदा लइका ल छोड़ के चल दिस। टाप ले लइका ल धरिन अउ अगस्त ऋषि ल दिन, महाराज, ये लइका ल कोन छोड़ के चल दे, काकर बालक? तो त्रिकालदर्शी अगस्त ऋषि महाराज आंखी मूंदिस, अउ आंखी मूंद के देखे लग गे। साधु मन आंखी मूंदथे, तहन सब दिख जाथे। डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव गा, कते कर होही जेवर तलम कही, नी दिखे। भात खा के सुसइया मन ला थोरे दिखही वो। ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी। कर्मे नी करे त थोरे देखे सकबे ददा। देख डारिस सब ला, नारी अउ पुरुष के शक्ति, दशरथ अउ कौशल्या के शक्ति, जग नारायण के भभूति, अउ ओकरे से एकर उत्पत्ति होहे। अब ये लइका ल दई ददा मन नी जाने त ये मन ला बता का करूं? एमे भगवान के लीला हे। अउ लीला म सहमति दे देथे संत महात्मा मन। केहे लग गे, ये हमर बालक हे, हमर बालक जग नारायण से उत्पत्ति होय। त एकर नाव का नाव रखबो महाराज? कथे नारी अउ पुरुष के शक्ति अउ जग नारायण के भभूति से एकर उत्पत्ति होहे। ये लइका के नाव, एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। ये बात हे, ये लइका के नाम विभीषण होही, भभूति। जग नारायण के भभूति अउ नारी अउ पुरुष के शक्ति से उत्पत्ति होहे, एकर सेती एकर नाम विभीषण हो। हाँ, तेला कोन काजर पाउडर लगे ही महाराज? कथे हमर बालक हे। कइसे? लोपामुद्रा गोद में दे दिस। हाँ, अगस्त ऋषि पत्नी के नाम लोपामुद्रा, अउ लोपामुद्रा गोद में दे दिस। अई काकर लइका हे? कथे हमर ए, हमर लइका हे। त एकर नाम का नाम रखबो? कथे जग नारायण के भभूति से अउ नारी पुरुष के शक्ति से उत्पत्ति होइस, एकर सेती लइका के नाम विभीषण हो। ये त माता सुंदर हे नी, ओला नौहात खोराथे, काजर पाउडर लगाथे। हाँ, लइका आ जाथे नी, माता मन ओखी मिल जाथे गाना गाए के। जवान बहू थोरे गाना गाबे। अब एक झन लइका आन देवा, छत में चघ जाही। टूरा नी जाने रे, कइसे करथस वो? नी वो लइका ल खेलात हों कहे। वो खेलाय नहीं, वो झमकात हे। कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार। लइका ला काजर पाउडर लगा, स्तनपान करवा के पलना म सुता दे रहा। ये त जग नारायण के भभूति अउ दशरथ अउ कौशल्या के शक्ति से ओकर उत्पत्ति होहे, अउ ओकर नाम पड़ गे विभीषण। त अभी कथा सुनत हो, त विभीषण काकर भाई सही लागथे हो? दशरथ अउ कौशल्या के शक्ति अउ जग नारायण के भभूत, त विभीषण काकर भाई ए? राम जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कौशल्या के शक्ति अउ जग नारायण के भभूति, त रावण कर कइसे चल दिस, रावण के भाई कइसे बन गे? ए पार अब घटना काबर? अगस्त ऋषि रावण के बड़े बबा ए, अउ लोपामुद्रा ओकर बड़े दई ए, अउ ओकरे कर काजर पाउडर लगा दशरथ अउ कौशल्या नइ जाने कि हमर अंश से पुत्र जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन तो अयोध्यापुरी चल दे हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पलना म सुताय रहय ना, त रावण के मौसी दई, ओकर नाम रहिस सुकेकसी। हाँ, बिसरवा ल अब्बड़ प्रेम करे। देख, दू झन रानी, केकसी स्वार्थ म शादी करे रहिस हे, काकर से? बिसरवा से। ये बिसरवा से जो पुत्र होही ना, वो त्रिलोक विजेता होही केकसी। तो एक काम कर, ये तपस्या करत तेला भंग कर, अउ एकर से विवाह कर, अउ एकर से जो पुत्र होही, वो त्रिलोक विजेता होही। हमरे राज होही राक्षस मन के, कहिके माली सुमाली मन वो केकसी ल भेज दे रहिस। हे नी? त वो स्वार्थ बर शादी करिस बिसरवा से, लेकिन निस्वार्थ प्रेम कोन करे हे पति से? सुकेकसी, ओकरे छोटे बहिन, रावण के मौसी हा, ओकर मौसी दई होइस। अउ पति के अब्बड़ सेवा करे, लेकिन दिन में गगन चंद्री राक्षसीन बन जाय, श्रापित रहिस। का काम करे तेला नी जाने, अउ रात के पतिव्रता, पति के अब्बड़ सेवा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुकेकसी उड़ते उड़ते आकाश मार्ग म आत रहय, आत रहय त लइका ल देख डारिस ददा। हाँ, अउ लोपामुद्रा माता लइका ल नहा खोरा के सुता के नहाय ल गे रहय अपन। माता मन अब्बड़ जुवार ले नहात हो। तुमन, दाई मन, आधा घंटा के 2 घंटा लगे। एड़ी रगड़थे, सी, सी कहिके। वो पचरी छबना उखड़ जात। जतका पचरी छबना उखड़त नहीं, मेहनत मंडल बिगड़थे जल्दी। त गा एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँची हो। त गा दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको, हमर खर्री ओदर दे। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आ ना रे, नहाहूँ," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। गोबर चटके रहिथे, नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करथे, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। देखे ल मिले, पहिली बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देके दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ तुमन सिसरी बजाथो। सी, सी कथो। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे। अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के कहा धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर लइका सुते हे, लोपामुद्रा नहाय ल गे रहय, अउ सुकेकसी आत रहय नी, ते लइका सुते रहय, तेला जियत लइका लील दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निगल गे ओला राक्षसीन हे ना, एला अगस्त देखिस, अरे निकालिस कमंडल ले जा, देखथे त ओकर भई वो। ओहो, मंत्र प्रहार करहूं तेकर प्राण संकट में पड़ जाय। ये बात ला बिसरवा ल बता देथे। तब तो बिसरवा ला ध्यान लगाय लगे। बिसरवा कथे, "काय बड़े भइया?" "अरे तोर छोटे रानी सुकेकसी ते एक बालक निगल गे। अब का करूं भइया, वो श्रापित हे। दिन में का काम करथे तेला जानय नहीं, अउ रात के पतिव्रता हे, अब्बड़ सेवा करथे पति के। त एक काम करबे, ओला बताबे मत, आज सेवा करे बर आही तोर ना, त पुत्रवती भव कहिके आशीर्वाद दे देबे किहिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्रवती भव कहिके आशीर्वाद दे देबे। हाँ, ओकरो ममता जाग जाय। अरे मोर कर रहय, तोर कर रहय, लइका त हमरेच ए का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। हाँ बड़े भइया किहिस, रात के जइसे सुकेकसी पति के सेवा करे बर पहुंचिस हे। हाँ, सुंदर। हे नी, पति के सेवा करे बर जात हे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करना हे। नारी बर एके ठन देवता हे दादा, त गा, हे नी? ये पति के सेवा करे बर जइसे चरण ला पकड़िस हे, हाँ, कहे लगे, सुकेकसी, तो अब्बड़ सेवा करथस, जा मोर आशीर्वाद, ते पुत्रवती होबे किहिस। अब पुत्रवती किहिस त खड़े होगे गा, सही महाराज, मैं पुत्रवती हों? त तोला पुत्र कतका कामना हे वो? कथे हव महाराज, जे नारी पुत्र नइ हे त ओकर जीवन बेकार हे। सबले बड़े धन माता बर काय भी तो हे गा। हाँ, गहना गुट्ठा भले मत दे, हे नी, खाय पिए बर एक जुआर भले मत मिले, लेकिन कोख में लोग लइका त रहय। उही बड़े धन हे सब ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर बाल बच्चा नी रहय, ओला दुनिया बड़ ताना देथे। हाँ, अउ आज मोला आशीर्वाद देस महाराज, पुत्रवती हो जा कहिके। अइसे कि अभी दे दूं, अभी मिलही, कथे हाँ, वो तो लीले हे। अउ कहाँ 10 महीना, वो तो लील डारे हे, ओला निकालना भर हे, है नी, गर्भ में, हाँ, कमंडल ले पानी निकालिस, अउ गर्भ में, है नी, छीतिस दादा, जइसे गर्भ म छीतिस हे, तो लइका प्रगट होगे। कहाँ से? है नी, सुकेशी गर्भ से बाहर निकल गे। अउ बाहर निकलिस, गोद में धरिस ते जोरदार लइका, रोए लग गे गा, केहेंव, केहेंव कहे। अउ रोइस नी, हाँ, रोथे नी लइका मन, पैदा होथे त भीतरी में घलोक रोथे, गर्भवती, हाँ, पेट भीतरी, हाथ गोड़ लमाए जगह नी रहय कथे। पढ़े हन भई, हमू मन रहे हन उसने। दई के पेट में नहीं गा, सब तो माता के गर्भ से आय का? धुन जेवर तले में एको झन डोर धर के उतरे ऊपर से? नहीं भई, माता के गर्भ में रहे सब झन, अउ सबो झन वो कल्लई ल पाए हन। ता अब तो अब्बड़ सुख, पहिली तो अब्बड़ कल्लई। पहिली गर्भवती रहय ते माता मन ला ज्यादा खान पियन नहीं दे, सास ससुर ज्यादा मत बोजत रह। लइका ह लदा जाही, तोर का जाही का? नी खाय गा? हाँ, छोड़ दे। धक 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 दिखथे। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। ते एको कांवरा नी खाते या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पसिया ल पीथंव कहा त कुनकुनहा पसिया ल पिए, त तोर साहतू ल पियाथस, वो केवरी लइका थोरे सही भीतरी के हे। जरे ओला, अउ जरथे त एती तेती घुचथे। हे भगवान जरत हे भगवान कहे। अब एती तेती घुचे तेला दई मन कथे, "आई, खेलत हे या, खेलत कहीं जरत हे ओला। कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का? नहीं ये जरत हे।" त गा, अउ नी खेले तभो गोठियाथे कई झन माता मन। 3-4 दिन होगे दीदी, हमर लइका नी खेलत, पसिया ल पी, अभी खेलही। ते दवाई चला नी जानत त काला के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो माता मन सब गड़बड़ हे। अभी माता मन ला कहि देन ते गर्भवती हे तेला, ज्यादा मत खा, कभी थारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आनी हे। आधा रात को ओकर घर वाला ल कही, "केरा नानबे, तोर दई के सेती हमन मरत हन, दई खाई।" ता अब 2 दर्जन केरा नानही, कतका जुआन खाही त ओकर फोकला नी जानत हे घर भर। ता गा, अब 2-2 दर्जन केरा ल खाही ते लइका बने रही गा। हम कई जगह जाथन ते देथे लइका ला, "ये दे बाबा, एकरे छट्ठी हे, अब मुड़ी ल बने धर, जमे नहीं।" कतक दिन होगे वो? साल भर होगे। काबर केरा ल खाए, दुखही लइका गेद गेदहा होगे। हर चीज के संयम हे, संतुलित भोजन करव, ते बने रहे त लइका बने रही, तिही हतरही मरबे त लइका पोकर्रा नहीं होही, गड़बड़ हो जाथे, सैटर्रा हो जाथे। अब्बड़ का नाक बोहाथे, तोर दई ह खबड़ी हे, जेला पाथे तेला खाथे, त लइका भोगही, काबर दूध तो ओकरे पियत हे का? त माता मन ला बारन करना पड़थे भई। हव, दई ते बारन करबे तब लइका बने रही। हव, तब तो माता के ममता ला, है नी, उच्च श्रेणी मिले हे, ओकर ममता ल कोई, है नी, लुटाए नहीं सके दादा। त भगवान ओकर ऋणी हो जाथे। अपन दुख पाके लइका ल सुख राखथे वो। नानमुन बात हे। कइसे? आजकल कहाँ पाबे, दमोरथे कस, क्या करना है हमको कहे, है नी? अउ पहिली के मन हा आँखी कान खोर्रा खोर्रा हो। कमाए घलो भई उसने माता मन मेहनत करे, लइका मन ठोस। अब के मन हा उही दे गड़बड़ हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे कन्ना, है नी? लइका रोए लग गे, तेकर नाम का नाम रखबो महाराज? अइसे कही तब कहे लगे का नाम, हाँ, यज्ञ नारायण के भभूति, हाँ। माता अउ पिता के शक्ति से एकर उत्पत्ति होहे, तो लइका के नाम विभीषण होही, बिसरवा। अइसे कि त आज ले एकर नाम विभीषण रखथन। अउ लइका रोई त आवाज ल पागे कोन ह? रावण। अउ रावण आवाज पाइस नी, हाँ, तब तो रावण आगे, कोन हे, कोन बालक, काकर बालक? हाँ, बिसरवा कथे हमर बालक हे, घुसिया गे रावण, डोकरी डोकरा होथो लइका पैदा करत। अब जेकर खोपड़ी गरम हे, तित रावण हे गा। कइसे? वो का जाने ये पुत्र कहाँ ला हे ते? दे वो लइका ल मोला किस, अउ टप ले धरिस गा। अउ रावण अट्टहास करिस नी, त जस रावण हाँसे, तस लइका हाँसे। वो रोवत रहिस ते चुप होगे, अउ रावण हाँसे त लइका हाँसे। रावण अचंभा होगे, अरे, मैं अट्टहास कर देथों त गर्भ के बालक मर जथे, बड़े बड़े जीव मन मर जथे, डोंगरी भसक जथे, धरती डोलथे। अब ये लइका रोवत रहिस ते चुप होगे, अब मैं हाँसथों ते यहू हाँसथे। ये जरूर ये प्रतापी हे लइका। उही तो काल हे तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब काल ह तोर से भारी च रही ना भई। त गा। दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अउ ओकरे औरस से जो पुत्र पैदा होही, उही तोर काल होही। कइसे? काल ला रावण ह पोसही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, येला दे मोला कहिस अउ लेगे लग गे। कहाँ लेगथस? तुंहर चौथापना लग गे, भजन कीर्तन करो, तुमन काजर पाउडर में भुलाय रहे हो। येला मंदोदरी पोसही कहिस। त गा, त ओ दारी मंदोदरी के पुत्र नइ रिहिस। विभीषण ला, हे नी, मंदोदरी ल दे दिस, ये दे, अई काकर ए? हाँ, तोर देवर ए, मौसी दाई के टूरा ए कहिस। अब कहीं होय दाई बेटा के बरोबर ए। भौजी महतारी ए, देवर ह बेटा ए, अउ बड़े भाई ह बेटा के बरोबर ए। अतका ल जे जान डारिस तेकर घर में महाभारत नइ होय। कइसे? सीता जी ल का समझे लखन लाल ह? माता। राम जी ल पिता, अउ लखन लाल ल का समझे सीता जी मन? पुत्र के बरोबर। त देवर ह बेटा ए, भौजी महतारी ए, अउ बड़े भाई ह पिता के बरोबर। अतका ल जान डारिस त रामचरित मानस ल जान डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाबा कोर से नैनदास साहू अउ माधवदास साहू जी कोर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, त आजकल तो बड़ा विचित्र होगे, भाई अउ भाई में नइ बने, न देरानी अउ जेठानी नइ पटत। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। भाई अउ भाई में बन गे हे लड़ाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे।